नमस्कार, प्रणाम। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज। सब भोजपुरिया क्षेत्र के भाषा भाषी लोगन के नमस्कार, प्रणाम। बिहार में बहार बा, कहे से कि कपारे पे चुनाव बा। आज देखी हमनी के भोजपुरिया क्षेत्र के विधायक लोग के एको विधायक के मुंह से कहीं नहीं खे निकलत, ना विधानसभा में आ ना क्षेत्र में, जे हमनी के भोजपुरी के देश के संविधान के 8वीं अनुसूची में शामिल कराई जा। एह पर केहू के ध्यान नहीं खे। आम आवाम कुछ सामाजिक संस्था के लोग लागल बे ये चीज़ में, लेकिन कौनो विधायक जी लोग के यह चीज़ के टेंशन नहीं खे। का है ई याद दिवावल हमने के भोजपुरिया क्षेत्र के लोग के जरूरी बा, ताकि विधायक जी लोग के जेहन में ये चीज़ घुसे। रउरा सब जरूर अपना अपना क्षेत्र में अपना अपना विधायक जी से पूछी कि रउरा के का विजन पे वोट दिहल जाओ, चाहे वो जौना पार्टी के होकस, जौना जाति के होकस। विधायक जी ये पूछल हमने के आपन कर्तव्य बा। विगत कई सालों से हमने के पूर्वज कतना समाज सेवी ये विचार के लेके, ये आसरा के लेकर के अभी तक जी रहल बड़े। कुछ लोग चली गए जे आज ना काल हमने के भोजपुरी भाषा के देश के असम सूची में जरूर शामिल कल जाए, लेकिन एकरा पर कोनो विचार नहीं है। सब के सब पार्टी के लोग अभी ललिए पप दे रहल बा। तो हम रउरा सबसे हाथ जोड़ के निहोरा करब भोजपुरिया भाषा भाषी क्षेत्र में कि रउरा सब अपना अपना क्षेत्र में विधायक जी लोग से जरूर पूछी, अरे महाराज, एगो वार्ड काउंसलर से लेके प्रधानमंत्री तक नली गली रोड पुल पुलिया बिजली विकास तो ये तो मान ली कि बढ़ले बा रजिस्टर में। भोजपुरी भाषा के विकास कब होई? भोजपुरिया क्षेत्र में भोजपुरिया विधायक लोग बोलल नहीं खे चाहत। ये लोग से जरूर पूछाओ कि भोजपुरी खातिर रउरा का कर सकतानी। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज।